24.49 रुपया प्रति हेक्टेयर, और जो सिंचित है, जिसके पास असिंचित भूमि है, उनको 44,000 रुपया प्रति हेक्टेयर के हिसाब से केसीसी कार्ड से ऋण दिया जाता है। और अगर आप समय में अपने राशि को पटा देते हैं तो आपको बिना जाने के लिए रो रहा है शिवम। करो बेटा, बाय करो ना परी, बाय करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सबके स्वागत हे मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ संगवारी हो। तो ये सुबह के वीडियो हरे, जब मैं ह खाना बनात रहे हूँ संगवारी हो। तो आज के सब्जी में बनात रहे हूँ कुसुम भाजी, जेला मैं पहली बार बनात रहे हूँ संगवारी हो, जो ह अच्छा नहीं बने रहिस हे। तो फिर सबो काम करके मैं ह परी ला स्कूल छोड़े बर आहूँ संगवारी हो, देख मतलब घर के पास में ही। तो शिवम ह बहुत रोत रहिस हे कि दीदी के साथ जाहूँ ऐसे करके। और ये देखो परी के गाड़ी जस्ट आने वाला रहिस हे। तो मनीष ह ओला पाए रहिस संगवारी हो, खिलात रहिस, लेकिन वो ह रोवत रहिस हे हर दिन जब परी स्कूल जाथे ना, तो महूँ जाहूँ ऐसे सोच के रोथे वो ह। तो ये संगवारी हो परी के गाड़ी आ गे, और ना हाँ परी के गाड़ी ह चेंज हो गे संगवारी हो, वो वाला गाड़ी ला ना बंद करवा दिस हे, काबर कि बहुत अच्छा नहीं रहिस हे गाड़ी वाला ह, एकदम अकड़ू रहिस हे, लइका मन ला एकदम गाय गरू टाइप के बैठा के लेगे संगवारी हो, जो पसंद नहीं से तो सब कुछ वो करे हन ना, तो बंद करिस हे सर ह। तो ये वाला गाड़ी ठीक हे, लड़का भी या जो ड्राइवर हे वो ठीक हे। लोअर टी शर्ट काबर नहीं ले हो दादा? अच्छा, आठवीं क्लास के हस? त कहाँ जाहू तहाँ? आओ, काबर सरकारी में पढ़बे? आई। तो संगवारी हो, फाइनली परी स्कूल चले गे और मैं ह शिवम ला मनीष के साथ भेज दूँ कि वो खिलाही ऐसे करके, फिर मैं घर आहूँ संगवारी हो। और ये देखो, लइका के स्कूल जाए के बाद घर के हालत कैसे रहथे संगवारी हो, कोई भी सामान इधर उधर पड़े रहथे सब ह। तो ये देखो, साइकिल यहाँ पे पड़े हे और सब जैसे खाना खात रहिस हे, ओला आधा आधा छोड़ के भग जाथे लइका मन, जानथो ना कि टाइम होथे तहान इधर उधर जाए बर। और यहाँ पास देखो, तो सब ला समेटना हे संगवारी हो मोला। और ये देखो, कुछ टाइम बाद में आ गे, शाम टाइम में वैसे, माला हा आ हे अभी छुट्टी में कुछ दिन के लिए। तो ये देखो, माला आ गे तो वीडियो शूट करत रहिस हे मन हा। और फिर यहाँ शाम के टाइम आज हमर गांव के मार्केट हवे संगवारी हो, तो मैं सोचे हूँ, और मौसम भी एकदम सुहाना रहिस हे, तो आज मैं बनाहूँ पकोड़ा और चाय सबके लिए। तो ये लास्ट मोर लिए हरे संगवारी हो, और हमर गांव के मार्केट से मोर ननद रानी मन मोर बर लाए हे चाउमीन। संगवारी हो, हमर गांव में शिविर होए रहिस हे, जेकर वीडियो मैं थोड़ा सा शूट करे रहे हूँ, काबर कि ओ दिन मोला कुछ कहीं जाना रहिस हे, तो मैं यहाँ ज़्यादा कुछ नहीं कर पाए रहे हूँ, और बस थोड़ा से गे रहे हूँ, मैं भी काम रहिस तो एक थोड़ा से वीडियो शूट करे रहे हूँ संगवारी हो। फिर हो गे शाम के टाइम, तो देखो। बाय बाय। 13 तारीख के है। तही मोरी गहरा। इधर खेलो, इधर खेलो। परी, आगे आगे मत जा बेटा। आजा, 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 आजा। ये, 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 ये। गिरना झरे हमारे गांव के मार्केट। और ये देखो, सब सब्जी, अभी आधा सब्जी आ है बड़ी महा। एक बार होगे, मतलब झोला भर जाथे त गरू हो जाथे, ऐसे सोच के, टमाटर और कुछ कुछ मन अभी बचे हे, तेला लाए लगे। ला बेटा परी, दिखा ला। ये देखो संगवारी हो, ठंडा दिन के सब्जी के सबसे बेहतरीन चीज मेथी, जेकर बिना सब्जी नहीं मिठाए, फोरन बिना। और ये देखो मस्त फर धनिया, एकर से सब्जी एकदम ममहाथे, सुगंधित। और ये देखो कच्चा मिर्ची, जो हमर बड़े पापा जी के काम आथे। कच्चा रंग में चाहते संगवारी हो, एक ठोक सब्जी में हाँ, कहीं नहीं तो चार ठोक खा लेत होही। अब ये देखो नवरगुल, कोन कोन ला पसंद हे? मोला बिल्कुल पसंद नहीं हे, बस नया नया आथे ना, हवे पसंद। हाँ हाँ, परी सही में पसंद हे, खाथे। मोला ना नया नया आथे तब्बे बस अच्छा लगथे, तहन बाद में अच्छा नहीं लगे मोला। और अभी आलू, प्याज, टमाटर, ये सब वाले मन लाए बर गे हे, काबर कि दो बार जाथे हर बार ना रोशनी। तो संगवारी हो, ये दे बड़ी माँ टमाटर वमाटर और जो भी बचे रहिस सब्जी, वो सब ला ला डरिस हे। और हमर गाँव के आज स्पेशल डे हरे संगवारी हो, बाजार वाले दिन मोला बहुत अच्छा लगथे, अच्छा फीलिंग होथे संगवारी हो। तो ये दे और ठीक है, फिर वीडियो ला यहीं एंड करत हूँ मैं। हाँ, आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।